पारा नंबर 17 सूरतुल अंबिया आयत नंबर 107 सफ़ा 528। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वमा अर्सलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। कुल इन्नमा युहा इलय्या अन्नमा इलाहुकुम इलाहुन वाहिद फहल अंतुम मुस्लिमून। फइन तवल्लौ फकुल आज़नतुकुम अला सवा वइन अद्री अक़रीबुन अम बईदुन मा तुअदून। इन्नहु यअलमुल जहर मिनल क़ौलि व यअलमु मा तक्तुमून। वइन अद्री लअल्लहु फित्नतुल लकुम व मताउन इला हीन। क़ाल रब्बि इह्कुम बिल हक़्क़ व रब्बुनर रहमानुल मुस्तआनु अला मा तसिफून। सदक़ल्लाहुल अज़ीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वमा अर्सलनाका औ निराली गले मुगता इल्ला मगर रहमतल लिल आलमीन रहमत तकुल आलमुन दपारा। कुल वर्तो फरमाया इन्नमा यूहा बेशका वही कुलशी इलैया माता अन्नमा बेशका खबरदारा इलाहुकुम स्तासु माबूद इलाहु वाहिदुन माबूद हम यौदे। फहल अंतुम मुस्लिमून बस आयतासु फरमान बरदारी कवई। फइन तवल्लौ बस कचरे मख्तई वाड़ई। फकुल तो फरमाया आज़नतुकुम जिमा खबरदारे दर को तास्ता अला सवाइन यो सफा खबरी। वइन अद्री औज़न कोईगम अक़रीबुन इनिस्तूदा अम बईदुन या लरिदा मा तुअदून दकम चेता उस्तरवाद कोलिशी। इन्नहु बेशक अल्लाह ताला यअलमुल जहरा वहीगी फख्कारा मिनल क़ौली नवीनाना व यअलमु औ वहीगी मा तक्तुमून सचेता सुपटवई। वइन अद्री औज़न वहीगम लअल्लहु यशाइदा फित्नतुन नज़मी हुई लकुम नासुदतारा व मताउन इला हीन औ फ़ैदा तरिया वक्त पूरी। क़ाल हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइल रब्बी हे दमारबा उहकुम बिल हक़्क़ि फैसला उकड़ा हक़ सरा व रब्बुनर रहमानु और रब ज़बंगड़िया मेहरबान दे अल मुस्तआनु दावना मदद पुख्तलेशी अला मा तसिफून आगस चितासुई बयानवई। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मखकिनी आयातुन मुबारकौ के अक्सर द कुरान मजीद ज़िक्र शो कि अल्लाह ताला फरमाए इन्न फी हादा लबलागन लिकौमिन आबिदीन। कुरान मजीद के कामिल वाअज़ और नसीहत आगा चाह पारा प्रोत ते सुख इरादा द अल्लाह द इबादत लरी और दा आम तौर सरा कुरान मजीद की कीगी चिकला द कुरान मजीद ज़िक्र शी नो बिया वर सरा द नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़िक्र की या बिलअक्स कला द नबी अलैहि सलाम ज़िक्र शी नो बिया कुरान मजीद तस्करा शुरू शी। दी वजह ज़मगा उलमाए किराम फरमाई वहीदा लाजिम और मलज़ूम। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वजूद सरा कुरान मजीद अगा लाजिम दे
عائشہ رضی الله تعالی عنها نه تاسو شو چې د نبی کریم صلی الله علیه وسلم اخلاق مبارکه سدي ناغیو فرمایل کان خلقه القرآن نبی علیہ السلام اخلاق او ژوند هغه قرآن دی نه قرآن وګورئ نو بس نبی علیہ السلام ژوند به معلوم شي نو اوس د قرآن مجید د تذکرې نه بعد د حضور صلی الله علیه وسلم ذکر کیږي الله فرمایي وما ارسلناک الا رحمتا للعالمین اے نبی کریم صلی الله علیه وسلم غتنه استوله الا مگر رحمتا للعالمین د ټول عالم لپاره رحمت امام رازی صاحب رحمت الله علیه تفسیر کبیر کې لیکلي وای دا عالم 18000 قسم 18000 مخلوقات دي انسانان او پیریان او بیا زناورو کې قسمونه دي حشراتو کې قسمونه دي په دې مارغانو کې قسمونه دي قسمه قسم هغه مخلوقات دي زناور دي همون ته معلوم نه دي دا 18000 د دې 18000 مخلوقاتو لپاره رحمت هغه نبی کریم صلی الله علیه وسلم دی خپل حضور صلی الله علیه وسلم یو حدیث مبارک کې فرمایلی دی حضرت عبدالله ابن عمر رضی الله تعالی عنہ روایت ده فرمایي چې حضور کو فرمایل انا رحمت محدات برفع قوم وخفض آخرین چې زه الله تعالی رحمت رسول یم او زه الله تعالی دې د پر رسول ما زما پیروي دی وکړې ما پسې دي ټول خلق روان شي چې څوک ما پسې روان شي برفع قوم ابوجتی درجات په اوجتی او چې څوک زما خلاف کوي نو خفض آخرین ای په بخکته نن چې دا مسلمان بخکته روان دی دا د نبی علیہ السلام تابعداري نه کوي د نبی کریم صلی الله علیه وسلم تابعداري کومه شروع کومه بر سره د پر روان شو کافرانی مدینه او تابعداري کوي نبی علیہ السلام باندې ایمان نه وروړي د آخرت یې خراب دي دنیا کې ولی کامیاب روان دي نبی علیہ السلام هر خبره نه نبی کریم صلی الله علیه وسلم په هر خبره باندې هغه ویره دا خبره د عقل په طول باندې د قانون په طول باندې د حکمت او فلسفي په طول باندې د دین اعلی خبره نشي دین اعلی خبره نشي نن یو خبرګي مدرسه کې دا خبره وکړه چې څومره یورپ ممالک دي باغې کې چې یو پرایویټ اداره کې هم یو کس وي او هغه د هغې نه بیا فارغ شي یعنی ریټایر شي نو تر مرګه پورې د هغه ذمہ داري تر مرګه پورې د هغه ذمہ داري او شرط دا دی چې ډیوټي به صحیح شرط دا دی چې ډیوټي به صحیح کوي په ټیم به راځي په ټیم به ځي کوم کار چې دی غواړي هغه به ورکوي